संगवारी हो, हमन के वीडियो ला लाइक नहीं करा यार, तुमन जल्दी लाइक करा नहीं, तब मजा आई हमू मन ला वीडियो बनाए मा। ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। हाँ, एक हे अच्छू, एक हे बच्चू, अउ हे करिया काका। करिया काका के दिमाग चाटे गोल्डी अउ संजू बाबा भागा। अच्छू अउ बच्चू के जोड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। हाँ, त कल छेरछेरा तिहार हे, तेला तो तुमन जानतेच हा। त अच्छू अउ मैं सोचत रहेन कि बोकरा काट के बेचतेन। तिहार बार म ना, हमर गांव म बोकरा भेड़िया मन भारी बेचाथे। इहाँ ला ना मांस मछली के खवैया अति झन हे। वाह अल्लाह मियाँ बच्चू, तुम सही बोल रही है रे बाबा। हाँ, त तुमन के का राय हे, तेला बतावा। ठीक हे ना यार बच्चू, जेला तुमन के या ओइस म हमू मन के राय हे। सब झन मिल के बोकरा के दुकान खोलबो, त कोई ला जियाने नहीं। फायदा होही, त सब कोई ला होही, अउ घाटा होही, त ज्यादा फरक भी नहीं पड़े। हाँ, ए पाती तय करे दार वाला पैंट वाली बात। ए पाती ना छेरछेरा तिहार म पूरा बोकरा ला बेच बेच के ना कौहा के जरी ल धरना हे। कम कीमत में एको ठा बने खस्सी बोकरा ल पा जाबो ना। हाँ त बाबू रे, बने लंबा हाथ मार देबो। एक एक झन ना कम से कम 500-700 रुपया फायदा पाबेच करबो। हाँ तो चलो ना रे बाप लोग, खोल डालते हैं बकरा दुकान। ओ तो ठीक हे गा संजू बाबा, लेकिन हमन जगह एक ठा प्रॉब्लम हे। का प्रॉब्लम हे भाई? हमन जगह ना बोकरा दुकान खोले बा पैसा नहीं हे। हाँ तो दुकान खोले बा पैसा ला तुमन हा मिलाहा, हमन उधारी मा तुमन जगह साहजी रबो, अउ बाद में घाटा हो चाहे फायदा, जतका तुमन मिला रहिहा ओतके कन पैसा हमू मन मिला के देबो। वाह अल्लाह बच्चू मियाँ, पैसा तो हमारे पास भी नहीं होती रे बाबा। और अपना हाथ तो भी एकदम खोखला है रे भाई लोग, पिछले 2 हफ्तों से एकदम गांजा पीने के लिए फिफिया रहा हूँ। अब मोला तो तुमन जानतेच हा यार, अबिच्चे अबिच्चे मोर शादी होइस त जतका पैसा ओई कोती उठ गे हे। हाँ, त उसना म कइसे करबो? इसना म तो दुकान खोलइया कैंसिल हो जाही। अउ असना मौका बार बार नहीं मिले पैसा कमाए के। बाबू रे, एमा बोकरा के छाली से लेकर पोटा तक हा पैसा बनथे। तो अच्छू मियाँ, अब कैसे करेगी रे बाबा? हम लोग के पास तो दुकान खोलने के लिए 1 रुपया फूटी कौड़ी तक नहीं होती। अरे बाप, छेरछेरा में अपना बोकरा खोलने का दुकान सपना का सपना ही रह जाएगा रे भाई लोग। अरे उसना कइसे सपना रह जाही? बोकरा दुकान तो हमन खोल के ही रबो, लेकिन तुमन ला एमा मोर साथ देहे बर लागही। मोर करा एक ठा उपाय हवे। काय उपाय भाई, बता ना यार बच्चू। पूरा आँखी मुंदा साथ देबो तोर हमन, तै चिंता मत कर। हाँ तो सुना, हमन जगह काकरो करा पैसा नहीं हे दुकान खोले बा, तो एक काम करत हन, त चला गांव म घर घर जाके पूछबो कि कोन कोन आदमी मन काय के डेट म बोकरा लिही, अउ जे मन बोकरा लेबो कही ना, ओ मन जगह ले एडवांस म पैसा ले ले लेना हे। तेकर बाद आदमी मन करा ले पैसा ला लेके बोकरा खरीदे चलना हे, अउ बोकरा वाला मन करा अपन फायदा देख के मोल भाव करना हे, ताकि हमू मन ला पता पा जाए, घाटा झन पड़े। बच्चू हा सही कहाथे, फायदा होए फायदा, 1 रुपया के घाटा नहीं होना चाहिए। महू जहाँ तुमन के संग म बोकरा लेहे, अउ महू रइहाँ साहजी। आहा, आहा, करिया तै नी जास। का बे साले? हर पाती तोर वही डायलॉग चलथे। हर पाती उसनेच कथस, करिया नी जाए, करिया नी जाए कके। लेकिन बच्चू हा तो अपन संग म लेगबे करथे। ता इहू पाती लेगी कइसे यार बच्चू? हाँ, हाँ, जाबे ना रे करिया, काबर नी जाबे। बाबू रे तैहा तो बोकरा ला धर के लानबे। लेकिन बोकरा बिसा जाए से पहिली जे जे मन हमन जगह ले बोकरा बिसाबो कही, ओमन जगह ले एडवांस म पैसा ले ले रथन। तेकर बाद बोकरा लेहे चलबो। हाँ, हाँ, ठीक हे, चला चलथन। कहाँ हस गा मुनीम, बाहर निकल। का हो गे? अरे, कल छेरछेरा तिहार हे ना गा, त हमन बोकरा मारत हन। हाँ, त बोकरा वा थोड़ी ना लेबे, लेबे त आगू ले बिहाना वा जमा कर दे रहा, नहीं तो तिहार के दिन भीड़ भाड़ होही ना, त नहीं पाबे। हाँ? आओ, हाँ, हाँ, खाना हे, खाना हे। कतेक रुपया किलो म बेचिया, आगू ले बता देवा। अरे जादा नहीं गा, आन कोनो ले ना सस्ता म देबो। अगा मुनीम, ओ बोकरा ला ना कुकुर चाब दे रिसे, ओकरे बर सस्ता म बेचत होही कके मत सोचबे। एकदम खस्सी बोकरा हे, आने कोई करा लेबे ना, त अतकी महंगा लगाही। त साला करिया, ओला सीधा बता नहीं सकत हस, कुकुर चाब दिस कहना जरूरी हे? तैं तो पूरा ग्राहक ला बिचकार देबे, असने गोठिया के। अगा मुनीम, एकदम साफ सुथरा बोकरा हे, के किलो बुक करवाबे तेला बता। पहली रेट ला तो बता देवा बेटा। खस्सी बोकरा के रेट ह मार्केट म 800 रुपया चलत हे, त तैं ह हमन ला 750 रुपया किलो के हिसाब म दे देबे गा। मोला 1.5 किलो बोकरा चाहिए। हाँ, त तोर 1.5 किलो के बोकरा के ना 1125 रुपया के बनही। कल बोकरा लेना हे त 1000 रुपया बयाना दे दे रहा, अउ 125 रुपया ला कल बोकरा ले आबे तत्ता बेर दे देबे। हाँ, हाँ, ठीक हे, लेके जावा बाबू हो। ये लेवा। हाँ, हाँ, ले चल, ठीक हे, जात हन गा मुनीम हमन। अउ ओती जात हन, कोन कोन लिही त पता करबो। हाँ, हाँ, ठीक हे। छेरछेरा, माँ बोकरा खाबे कि नहीं हो? अउ बड़का दाई, कल हमन बोकरा मारबो, बोकरा। हे, सित्तो मा का बेटा हो? हाँ हो, बड़का दाई, सित्तो मा मारबो कल। लेना होही ना, त आघू ले बुकिंग करवा दे रही, नहीं तो बाद में खाए बर नी पाबे ना, त पछताबे। हाँ, लेहे बर तो ले लेबो, लेकिन तुमन के बोकरा हा बीमारहा, डोकरा या फिर कुकुर चब्बा थोड़ी हे। अरे, उसने कछु नो हे वो, एकदम मस्त ताजा बोकरा लाबो, ताजा। पूरा खस्सी रही वो, खस्सी बोकरा। हाँ, उसने त मोरो बर 2 किलो बुक कर दे रहा गा, कतका रुपया पड़ही? 2 किलो के तोर ना 1500 रुपया पड़ही हो। का कहे, 1500 रुपया? थोक थाक कम तो लगावा गा। अरे बड़का दाई, अरे बोकरा खरीदने के लिए बहुत लोग लाइन में खड़े हैं, लेकिन आप अपने मोहल्ले के हो ना, इसलिए आपसे पता कर लिए रे बाप, लोगे या नहीं करके। हाँ, हाँ, लेना हे त ले लेवो बड़का दाई, बहुत झन के लिस्ट तैयार हो गए हे लेहे बा। हाँ, हाँ, लेवा गा, मोरो लिख देवा 2 किलो। हाँ, त एडवांस में 1000 रुपया दे दे रहा, अउ बाकी के 500 रुपया ला ना बोकरा ले आबे तत्ता बेर देबे। हाँ, हाँ, ठीक हे, ये लेवा। एल धर बाबू। ले ओ जाथन, कल आबे फोकट पारा के चौक में 10 बजे बोकरा लेहे बा। कहाँ हस गा छेरी बाबा, निकल तो। का हो गे जी? अगा छेरी बाबा, तोर करा बोकरा ले आए हन, बोकरा। अरे हाँ, हाँ, बोकरा मिलही कि नहीं तेला बता गा। अरे मिलही काबर नहीं बाबू हो। ये देहे तो देखा ना पूरा खस्सी बोकरा मन हा। हाँ गा, हाँ गा, छेरी बाबा, तोर करा बोकरी हे कि नहीं, बोकरी? का कहे बेटा? बोकरी गा, बोकरी, बोकरी हवे कि नहीं तोर करा? काय कहत हस, मैं समझ नहीं पात हूँ गा बेटा। अरे छेरी बाबा, छोड़ गा वो गधा के बात ला। अउ ये बता, तोर करा खस्सी बोकरा हवे ना? हाँ, हाँ, हवे ना बेटा। ये दे तो दिमन हरे, ई हरे खस्सी बोकरा, एहा तो भारी फुसियाइन महकत हे गा। हाँ बेटा हो, रात दिन के हगना मुतना म हावय, त फुसियाइन महकही नहीं त का फॉक्सेन सही कहा रही। त ये तोर खस्सी बोकरा ला कतका म बेचत हस तेला बता गा। देख बेटा, तुमन हमर पड़ोसी चुचरुमपुर गांव के आ त तुमन ला सस्ता म दे दहा, लेकिन आने कोई ला कहिहा मत भाई। हाँ हो, त कतेक सस्ता म देबे तिहू ल तो बता। एला मैं हा तुमन ला 5000 रुपया म दिहा। 5000 रुपया ह कुछ ज्यादा नहीं हो जाथे गा छेरी बाबा? तुमन कतेक म खरीदबो कहत हा तिहू ला तो बतावा। 2 रुपया म ही त दे, 2 रुपया म। हाँ, सीधा बतावा ना जी, कतेक म लिहा तेला। ए खस्सी बोकरा के ना हमन तोला 4000 रुपया देबो, 4000 रुपया। कैसे, का कहना हे तेला बता, नहीं तो हमन अंते देखबो। कैसे गा हबीबी, संजू बाबा ठीक कहत हे कि नहीं मैं हा? अरे बाप, हाँ, हाँ, ठीक बोल रहे हो। अरे हाँ, हाँ, मियाँ ठीक बोल रही है। कैसे गा, तोर का कहना हे? हाँ देवा, बोहनी बट्टक तई महू कचर कइया नहीं करा। ये ले धर 4000 रुपया अउ बोकरा ला छोड़। हाँ, हाँ, ठीक हे बेटा। ये लेवा धरा, ले जावा। चल रे करिया बच्चू, धरा बोकरा ला। हाँ, हाँ। चला। त जय जोहार संगवारी हो, हमन ये वीडियो ला दू भाग म बनाए हन। त एकर दूसरा भाग ह कल आही, काबर के वीडियो ह बहुत ज्यादा लंबा हो जातिस हे। दिलीप पटेल कटहा से, खुशबू अरविंद खुशी दीवान, शुभम कुमार धुरी, दिल वर्मा सरसीवा से और मंटू राम साहू। कबेली से विनय, गंगा प्रसाद कज्जी से, विनेश कुमार कछिनारी से, भैया रवि सादीजा, मनोज साहू ओडिशा से, कैलाश सोनकर सिमगा से, शिवाकांत पटेल, सूर्यकांत राठौर जांजगीर से, ऋतिक कुमार चतुर्वेदी ग्राम बटका से, मुकेश कुमार चंद्राकर जिला बलौदा बाजार भाटापारा छत्तीसगढ़ से।